तो आज दिखास्यां थाने म्हारो खेत। ओ देखो भाई, खेत में आ गया। ओ इनला पासे गुवार और इने नरमो म्हारे पट्यो पड़्यो है कीं तो, और कीं बियां पटस्यां माड़ो मोटो। ओ देखो भाई, खूब हरियो भरियो खड़्यो है खेत तो, बो बरसात हुई बिंगी वजह हूँ हरियो ही बहुत ज्यादा उग गयो और काचर भी बहुत ज्यादा हो गया बरसात की वजह हूँ। और अब निकल गया है धूप। देखो थे, आज तो बहुत ही ज्यादा तावड़ो है, थाने के बतावां, इतो तावड़ो है, तपे है यहाँ, कोई हाल ही कोनी। पर म्हाने काम करनो है, काम का मां तावड़ो तो कोनी लागे भाई, काम आपां करां तो आपां ने धूप कोनी लागे। तो देखो भाई, खेत में आं और आ मैं झोलो टांग दियो और अब मैं तोड़ूंगी डिंडा और मावर बिना नरमो चुगण लाग रिया है और मैं तोड़स्यूं डिंडा और थाने दिखास्यूं। तो इन्ना में कहीं तो माँ बेटा में रल गई, लकड़ी पट दी, लकड़ी बहुत छिद्दी छिद्दी सी है, इतनी ज्यादा कोनी, बीड़ सो मिलेड़ो कोनी। और अब सागे सागे लकड़ी पट दी और सागे सागे नमेड़ करता गया, क्यों आने दो दो बूंटा खड़िया राख्या आपां ने ठा है भाई, कोई सारो तो है कोनी। और आपां ने अब आ पट दी लकड़ी सागे सागे, और पहला में सागे दोनों माँ बेटा मिल गए पट्टी। और अब देखो भाई, मैं डिंडा तोड़स्यूं जान लाग रही हूँ और नमेड़ करण लाग रिया हाँ, तो इयां करके लारूं जियां हरिया हरिया डिंडा अबे तोड़ लिया, क्यों बाने जे अडिकां तो भले 2 महीना खड़िया रो। तो अब मैं जान लाग रही हूँ कि तोड़न खातर डिंडा, डिंडा तोड़स्यां आपां। और देखो भाई, कर ली तैयारी। और एक बेन मने कमेंट करगे कि अभी थे खेत को दिखाइयो, तो मैं खेत को दिखाण लाग रही हूँ। तो अब वो डिंडा लगभग शाम को सो टेम होण आलो है, पर तावड़ो देखो इतो ही तपे, शाम को सो टेम है इतो ज्यादा, क्यों दिन छोटा हो गया आजकल, छोटा दिन तो हो गया, पर तावड़ो वो बितो, गर्मी बा बिती है। वो ट्रैक्टर खड़ी है हमारो, इंग ऊपर सारो सामान ले जस्या ढोगे। ओ देखो भाई, इन पर सारो सामान आपां लदांगा। और जियां ट्रैक्टर मंगायो, मुको ट्रैक्टर ले आयो आपने, ओ बेटो खात उतारण लाग रियो है, खात भर के ले आयो ट्राली में, तो ओ नीचे रेड़न लाग रियो है आपने। जियां सागे सागे घरूं खात लियावां और अठूं कोई खेत आलो सारो सामान आपां ले जावां। तो देखो भाई, घास फूस भी है और हरियो मैं पट लियूं बियां तो पट्टे ऊपर जियां मेरे कन कोई वीडियो शूट करने आलो कोनी, तो मैं थाने पट गई तो कियां दिखाऊं, लेकिन मैं पट लियूं हरियो घणो ही, थाने ध्यान है। और देखो भाई, और अब आपां डिंडा तोड़न लाग रिया है। माँ भी बिन्ना मेरे सासू माँ डिंडा तोड़न लाग रिया है। और मैं भी यहाँ बीच में वीडियो बनान लाग रही हूँ। और वो बिन्ना बेटो है, वो लकड़ी माँ लदन लाग रियो है ट्रैक्टर के, लकड़ियाँ घालन लाग रियो है। और देखो भाई, वो है हरियो, और हरियो मैं पटूंगी थोड़ो बहुत, मेरू जिस्यो थाने दिखाई जाए बिस्यो मैं थाने दिखान लाग रही हूँ। तो देखो भाई, अब हरियो पट्टन आलो, चलो मैं को थोड़ो बहुत दिखा दूँ थाने। और बियां हाथ में फोन और दांती और हरियो और ओखो सो जिया भाई करनो, फिर भी मैं थाने थोड़ो बहुत दिखा देस्यूं। तावड़ो बहुत है, सूरज देवता तो बहुत ही ज्यादा चमकण लाग रियो है, कोई हाल ही कोनी। तो देखो, बिन्ने भी खेत को सीन दिखाऊं थाने। और ओ पट्टां हरियो आपां, और हरियो पट गए, और सागे सागे हाथ हूँ पट्टन आलो सो ही है, सो कोई पटीजिया, दांती की तो जरूरत पड़े कोनी, हाथ हूँ पट लियो भले हो। देखो भाई, हरियो आपां पट्टन लाग रिया, और अब लगभग एक गंठड़ी खंड ले जाए तो घणो सी बोलो सूको सो के काम को है। एक ही गा रही है, एक तो मैं थाने बतायो ही हो भाई, आपने बेचारी मरगी बा गा, तो अब एक ही गा रही है, तो बा भी कम, एक दो दिन तो थोड़ो कम सो ही चरे। तो इयां करगे, और ये अपने सासू माँ लाग रिया है डिंडा तोड़ने, तो मैं बांग कन्ने तो कोन गई, दूर ही बनान लाग रही हूँ बांग वीडियो। और अब देखो भाई, अब आपां लगभग अब खेत में हाँ, और अब चालण की आपां तैयारी करस्यां घरे। और शाम को सो टेम हो गयो। और ओ देखो, म्हारी गंठड़ी पड़ी है चुगेड़ी नरमे की, इम नरमो है, की और ल्यान वाली है, और की आ एक गंठड़ी पड़ी है, वो है गुआर। ओ देखो भाई, सारो ग्वार है, बा तूड़ी आली धड़ है, थाने दिखाण लाग रही हूँ। और ओ इन्ने सारो ग्वार और बो बिल्ली साइड गा मां, इन्ने दूसरी साइड गा मां अपने नरमो है। तो ओ नरमा आली गंठड़ी, आज थाने पूरी वीडियो शूट मैं खेत आली करके दिखाणी है। तो मैं खुद बनाण लाग रही हूँ। और ए झोला झाला है भाई सामान आला, बे दादो पोतो लाग रिया है, सारो ने नक्की कर दियो, घाल दियो ओ सारो सामान। तो भाई बा मैं घालतां ही तो बनाई कोन, बांगे दादो सागे बिंगे, जब इयां करके मैं कोन बनाई। तो अब आपां चालांगा घर कानी, आ सामान सारो लद लियो और अब आपां चालस्यां घर कानी। तो भाई मेरी वीडियो बीच में ना छोड़ियो, थे थोड़ी बहुत ही बनाई है, ज़्यादा कोन बनाई। बे माँ और जाण लाग रिया है, मैं आगे पीछे पीछे हो ली, ए मेरा आगे आगे। और अब आपां चालण लाग रिया घर कानी। तो देखो भाई, मैं भी जाण लाग री हूँ राह पर हूँ। और ओखो चालीजे भाई बूंटा में तो थाने ठा ही है, घरे तो आपां सपा सप चालबो करां, अठे बूंटा में चालणो ओखो है। और खेतां में तो थाने ठा है, खेत बरगो ही हो जावे आदमी, तो काम तो सारा ही आपां ने करना पड़े। और अब मैं जाण लाग री हूँ घर कानी ट्रैक्टर पर चढ़ण खातर। तो रास्ते में हूँ मैं, तो थकान सी हो जाए भाई, काम करके चालां आपां जद। तो आ देखो भाई, म्हारे राह पर इयां दूब उग री है जियां वे पैलेस में आवे नी, रास्ते पर लगाईड़ी है, बा ऑटोमेटिक ही दूब अठे उग री है। और ओ देखो भाई, थाने लगभग खेत को दिखायो है। तो अब भाई खेत को थाने दिखा दियो वीडियो लगभग। और अब आपां घरे जावांगा और घरे जाके करांगा नहावा धोई, फिर कोई पाठ पूजा माड़ी मोटी है बा करके फिर खावांगा आपां खाणो। और फिर मेरे जियां कोई और भाई बहन है वीडियो बनावे बांगा वीडियो देखांगा, बाने कमेंट करांगा प्यारा प्यारा, जियां थे मने करो बियां। तो भाई मने कमेंट करियो, लाइक करियो, चैनल सब्सक्राइब ना कर राख्या बे करियो। और वीडियो देखो खेत में तो इसो ही शूट हुआ, थाने ध्यान नी है, इन्ने बिन्ने भी थोड़ो काम करने आला हुआ है तो बाने भी देखणो पड़े। तो अब आपां लगभग राह पर आ गया। तो अब राह पर आ गया, एक खड़ी है मेरी सासू माँ, देखो थे, तो ये डिकण लाग रिया है ट्रैक्टर ने, और ट्रैक्टर भी आपणो आण लाग रियो है, ए माँ खड़े है अठे डिकण लाग रिया है। तो मैं भी, ओ म्हारो रास्तो है, वो जको खेत में बड़ां, वो है। और ए माँ खड़े है अठे, अताई लाग रिया है सागे सागे, इन्ने बिन्ने देखा भाली करे सासू बहू दोनों। आमी खेत में आवां दोनों, माँ आवे तो मेरे के दिक्कत है, ही आण लाग रिया है, तो मैं क्यों कोन करूँ काम, मैं भी करूँ। हर काम आपां ने करनो चाहिए, काम हूँ की कोनी हुए, काम सो करम है आपको। तो अब लगभग घरे जाण लाग रिया हां, तो देख सको थे। और अब ट्रैक्टर भी पीछे आण लाग रियो है आपणो, बी पर चढ़ के आपां घरे जावांगा। और तो भाई ठीक है भाई, मैं दिखा दियो थाने आज खेत आलो वीडियो। और देखियो थे जिसी मेरू शूट हुई, वीडियो शूट करके मैं थाने खेत की दिखा दी। और मेरे वीडियो में थे लास्ट तक बन्या रहियो। मने ध्यान है, मैं देखूँ थारी लाइक और कमेंट बहुत ज़्यादा मने करो। मेरे भाई बहनां को बहुत बहुत है धन्यवाद। और ओ लगभग अब मैं जावांगा घरे। वो देखो म्हारो आण लाग रियो ट्रैक्टर, बी में सारो सामान घालेड़ो है और मैं भी जास्यां ट्रैक्टर पर चढ़ के घर कनी। तो लगभग थाने, मने उम्मीद है भी थाने मेरी वीडियो पसंद आसी। और भाई मने कमेंट करियो, बताइयो, अगर कोई कमी है बा भी मने बताइयो, और अगर कुछ अच्छो लाग्यो है तो वो भी मने बताइयो। तो आ गयो भाई ट्रैक्टर और आपां चढ़ांगा ट्रैक्टर पर। वो आपणो बेटो है ट्रैक्टर चलाण लाग रियो, छोटो सो ही सीख गयो ट्रैक्टर चलाणो। तो अब आज काम आण लाग रियो है सारो की। और देखो, रहेगी पांड और लकड़ियाँ खोद गए और ए माँ और सासू माँ चढ़न लाग रिया है ट्रैक्टर पर, मैं भी चढ़ूंगा। तो ठीक है भाई, बहुत बहुत है थारो धन्यवाद। फिर मिलांगा एक नया वीडियो में, और फिर एक थार खातर बढ़िया वीडियो शूट करके ल्याऊंगी मैं। तब तक थारो बहुत बहुत है धन्यवाद।